भर रहतिया जागल इंतजार में 4 बजे मिले खाती जातिया कोड़ार में। रात भर रहतिया जागल इंतजार में 4 बजे मिले खाती जातिया कोड़ार में। बदली के फिर नया प्यार भइल बा। कुशवा हाजी के बहगन पमार भइल बा रे। कुशवा हाजी के बहगन पमार भइल बा। कुशवा हाजी के बहगन पमार भइल बा रे। कुशवा हाजी के बहगन पमार भइल बा। पमार भइल बा। कुशवा हाजी के बहगन केहू पना रहेले टिकाऊ। मार्केट के माल बिया हो गइल बिकाऊ। अरे वही में कहिया करे। अरे का बताएं केहू पना रहेले टिकाऊ। मार्केट के माल बिया हो गइल बिकाऊ। फेसबुक पर बड़ा प्रचार भइल बा। कुशवा हाजी के बहगन पमार भइल बा रे। कुशवा हाजी के बहगन पमार भइल बा। कुशवा हाजी के बहगन पमार भइल बा रे। कुशवा हाजी के बहगन पमार भइल बा। पमार भइल बा। कुशवा हाजी के बहगन बुझब त बुझना त चुप रह भाई। एकरा ला करेला जा काहे के लड़ाई। के हरे हम ना ई हई। ए हो बुझब त बुझना त चुप रह भाई। एकरा ला करेला जा काहे के लड़ाई। कहे मुना रंजित बेकार भइल बा। कुशवा हाजी के बहगन पमार भइल बा रे। कुशवा हाजी के बहगन पमार भइल बा। कुशवा हाजी के बहगन पमार भइल बा रे। कुशवा हाजी के बहगन पमार भइल बा। पमार भइल बा। बदली के फिर नया प्यार भइल बा। कुशवा हाजी के बहगन